पवन सुत हनुमान की, समस्त ग्राम के देवी देवताओं की जय। जब तक जय नहीं बोलाहूँ ना, तब तक शरीर में आलसी रही। जब तक ताली नहीं बजाहूँ ना, तब तक यम के दूत जन आके तुमला लकड़ी के तेल भागे घला नहीं। एखर सेती राम के नाम लेवा जाथे। जब भी कोई भी बोलत हे, ताली बजाना है, जयकारा लेना है, तो जरूर लेना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। गिरा अरथ जल बीच सम, कहियत भीनन भीन। बंदउँ सीताराम पद, जिनहि परम प्रिय दीन। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। सियावर रामचंद्र की जय। बड़े सौभाग्य की बात है, आज मंच के माध्यम से आज मोला नवकेशम पहली बार हे, जेन हमर भरत भैया अध्यक्ष हे साजा ब्लॉक के, ओखर मैं कोषाध्यक्ष हूँ। तो भरत भैया के द्वारा आज ओकर साथ में आज मैं पहली बार नवकेशम में ये मंच में बैठे मिलिस, तो बड़ा भाग्य है। तो आवा हम कथा पर आथन। आज हमर संचालक भैया जोन हे, बड़ा खुशी के बात है, अयोध्या कांड जेकर प्रसंग हमला दिस, तो अयोध्या कांड में मैं तो ये समझता हूँ कि जहाँ की राम नाम होथे ना, जहाँ संकीर्तन होथे, वही ल मैं अयोध्या मानता हूँ मैं। ए मेर अयोध्यापुरी के कथा जो निकले हवय, उही अयोध्या के बराबर ये नवकेशा गांव हरे। तो ये मैं तुमला पूछत हूँ दाई ददा हो, कखरो घर आ रहिथे बहू बेटी, तो घर में कोनो दुख मिल जाथे, तो का कहिथव? नहीं जानव, जानत हव तभो नहीं जानव, बताहूँ त समझ आ जाही तुमन ला, है ना? कखरो घर में बहू बेटी आ जाथे, चाहे आधा उमर हो जाथे, लेकिन वो घर में ओकर शिकायत आ जाथे कोई प्रकार से, तो ओला का कहिथे? ये दोखही कहि देथे, है ना? उही प्रकार से आज कैकई के कथा जो लेकर मिले हवय मोला, कैकई नंदनी मंदमती कठिन कुटिल पन कीन, जेहि रघुनंदन जानकी सुख अवसर दुख दीन। बड़ा सोचनीय बात है। महाराज दशरथ के ओखर बाई कोन हरे? कैकई हरे। एक झन कौशल्या हरे, एक झन सुमित्रा हरे। महाराज दशरथ के तीन झन बाई हे, तो अलग-अलग जगह आय रिहिस हे। तो कैकई नाम के तेन हा कैकई देश ले आय हवय। ते कैकई ला आज दोष लगावत हवय। कैकई नंदन मंदमती, जेकर कैकई ले कहत हवय, एकर बुद्धि नहीं हे, एकर मति नहीं हे, निचट अड़ही हवय। काबर कहत हे? भगवान राम अउ माँ जगत जननी सीता, ओकर साथ में कोन हे? लखन लाल जी। ये तीनों झन ला बनवास भेज दे। ये ह कैकई के बात मान के भेजे हवय। त अयोध्या वासी मन का कहत हे? प्रभु श्री रामचंद्र जी हे, जगत जननी माँ सीता हे, ये मन हा सुख के समय आय हवय इंखर मन के। आज उही ल हमन किथन, मोर बेटा के बिहाव कर लेते, त बहू आती, त बेटा बहू के सुख ल देखतेंव, कतका आनंद लगथे। त आज वो कैकई माता जोन हे, बनवास भेज दे हवय। जेन समय सुख करे के समय हे, वो समय में बनवास भेज दे हवय, तो कतका दुख के बात हे। जेमा कठिन कुटिल पल गिन, जइ रघुनंदन जानकी सुख अवसर दुख दीन। जइसे गरीबी घर हे, त गरीब घर म का करथे? बेटा के शादी करथे न, बहू आगे, तो का कहिथे, "बेटा, तोर शादी करे हों रे, त कर्जा होगे, तो बाहर चल देते खाए कमाए ला।" अइसे कहिथे। ये काय, ये सुनता वाले बात हे, है ना? ये गरीबी परिस्थिति के बात हे। अब जेकर घर में धन संपत्ति हवय, ओकर बहू बेटा अगर बाहर जाथे त सुख, शोभा दिही का हे? नहीं देवय। त आज भगवान राम और माँ जानकी सीता हे, साथ में लखन लाल हे, ये तीनों झन ला बनवास दे हे। एकर कारण से कैकई कहत हे, ए कैकई जोन हे, एकर मति नहीं हे, एकर बुद्धि नहीं हे, नीच बुद्धि के एकर, अइसे नाना प्रकार के कैकई ला कहत हवय। अइसे कह करके यहाँ पर बताथे, फिर नीचे एक भजन के बाद सुनाबो चल।